हाँ? नौकरी, नौकरी, नौकरी। छोकरी, छोकरी, छोकरी। छोकरी? नौकरी? छोकरी नहीं, नौकरी। अरे नौकरी नहीं, छोकरी। ए भाई, जिनगी ला चलाए बर ना नौकरी के जरूरत पड़थे। बड़े भाई, जिनगी ला दौड़ाए बर छोकरी के जरूरत पड़थे। अरे छोटे भाई, जेकर करा नौकरी नहीं है, ओकर करा कुछ नहीं है। जेकर पास छोकरी नहीं, ओकर पास कुछ हो के भी कुछ नहीं। अरे यार, नौकरी रहिथे त माल आथे। अउ छोकरी रहिथे त बाल आथे। हाँ? बाल आथे? मोर मतलब बाल बच्चा आथे, बाल बच्चा। लइका पिचका। हाँ। यानी तैं कहना चाहत हस कि भैंसी तो करिया रहिथे, फेर ओकर दूध ह सफेद रहिथे। हाँ, सफेद तो अंडा घलो रहिथे, लेकिन ओला मुर्गा देथे। मुर्गा? मुर्गा कैसे अंडा दिही भाई? वही तो मैं कहना चाहत हूँ कि अंडा पाए बर मुर्गी के जरूरत पड़थे, मुर्गी के। पक, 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 पक। आजा। अरे बाप रे, जुगाड़ू भैया, इहाँ त पहिली ले अतेक लंबा लाइन लगे हे। पता नहीं हमर नंबर आही भी कि नहीं आही। नंबर त हमर पहले आही मोर दोस्त करण। कैसे? वो ऐसे। मैं कुछ बोल सकथों? हाँ जी। हाँ, thank you. भाइयों और दूसर मन के बहनी मन, हमर देश में एक कहावत मशहूर है कि एक अनार और 100 बीमार। यही तो हमर देश के प्रॉब्लम आय यार, नौकरी एक और पवैया चार झन आय। खैर, नौकरी कोई ला भी मिले, लेकिन खुशी मोला होथे। एकरे कारण से मोर तरफ से आप मन ला ये चॉकलेट, ये आपके, ये आपके, और ये आपके, और पाजी, सत श्री अकाल पाजी, ये आपके, और ये आप पर, और ये आपके। गुलाबी कली, मैडम, ये आपके लिए, लीजिए। मैडम, आप इतनी खूबसूरत हैं, आपका तो दो दो बनता है ना। लीजिए madam. Thank you. Welcome, welcome. अब देख मोर चॉकलेट के कमाल। आप जाइए साहब जी। उधर जाओ, उधर जाओ। आई, गुलाबी कली? अंदर चली। मैडम, अंदर जाओगे कि उधर जाओगे? ओती काबर जाहूं, मैं तो अंदर जाहूं। ये तो अंदर चल दिस। आइए। का होइस मैडम? नौकरी मोला मिल गे। हैं? इही खुशी म तोर चॉकलेट ला तैं खा। ये ले, तहूं खा ले। देखेस, दूसर बर गड्ढा खोदे के नतीजा। बात करथस, चल अब। चल। ए, का हो गे? अरे, पेट गुल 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 करत हे यार। मोला जान दे। ते बैठ गया यहाँ पर। अरे, बैठ, अरे, कस के हो जाए, कहीं यहीं मत हो जाए। अरे, चल भाई। अरे, अरे, बैठ ना साले। बैठ बोलो तुम। मैं अभी